कौन है चले तोरा देखुचे आज तू भारी खुशी जना पड़ुछ सतरे हाँ हेले अपा मु तो आज जाए कथाटा बुझी पारिली जे तू केमिति मते देखि कहि पार जे मु खुशी रे अछि ना दुख रे अछि बोली हेलो ई जानिबि केमिति कहलु माँ चली गला दिन पर तते मो निजे माँ बापा बंधु सखा सदर हे एते रेडी कर पाली छे अपा तू केमिति तो मुह देख मु कहि दे पारबी तू खुशी रे अछु ना दुख रे अछु सतरे हे एते कथा कहू कोन पाई मु कोटे कथा कहलु निजे कोन एते खुशी हेबार कारण कोन एते खुशी रा कारण कोन तू जानिबा चाहछु पर काहे कि जानिबा कि चाहिबे नै निश्चय जानिबा कि चाहिबे तू कोन भाबुछ तते मु एमिति कहि देबी आ ताइले तू नहीं कोन ना। कहबोनी तू कोन तो खुशी समय मते कहू आलुई मोर बा खुशी आइ कोन अछि तू ही तो मोर सबु सतरे कोन तू मु खुशी रा कारण जानिबा चाहछु निश्चय खाली अपा तू किछि समय से पट को मुह करके छिड़ा ह तते कहबी नि म तांका साथे साक्षात कर देबी खोलेला हां हां चल पुणी मते साक्षात करे निश्चय आ मते पुणी से पुणी मु ठीक अछि एठी तू नै कि आसुनो नहीं सेमिति नहीं तो से बड़ मुह करके छिड़ाबो पड़बो एला बाबा एला तो कथा केबे कोन मु मना करछि नहीं तो खुशीर पर मो खुशी तू जहां कहबो निश्चय मु ता करे सता कहछु ताल विलंब न करके से पट को मुह करके छिड़ा ना ठीक अछि ताले सतरे मो बड़ा भौणी भी एते कहले सरेनी ए हेडी सुनु छ ए एठी आसा हां एठी आसा कनिले सेठी देखि पारछ सेठी मो बड़ भौणी छिड़ाइची ये तू बड़ भौणी कहिली परा तुमको से मते पिलाटी दिन पाली पोसी मनीष करिछि बोली तांको देखिले एमिति नमस्कार हा बुझी पारछ एमिति नमस्कार रे ठीक अछि ना ताले मु पछपटे छिड़ा होला हां आले बड़ भौणी तू परा तांको देखिबी बोली कहछ अरे का को नै केछु देखिबू ना अरे दीचा सतरे तू देखिला पर एते खुशी होई जिबु जे तो पाता उसी माटी रे रही बोले आकाश रे उड़ीबा साथे ना कर देखिबू ना काई ताले देखिने नमस्कार मुझे मौके को विश्वास करी पारुनी हलियो नमका अपा तू क्या को नहीं क्या शो हां मु तांको नहीं आसी एते खुशी होची ना हेलो मु बहुत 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 खुशी सतरे ते खुशी ना हेलो सतरे मु भला पाइबा कहि तू एते खुशी होछु होड़ कहलु हां ये तो भला पाइबा से होचती मु भला पाइबा ए एम थटा खर्च कर पाए से तो भला पाइबा नलो आओ से होचती मो भला पाइबा मु ठीक जानी छी तू मो साथे थटा करिछि ना सब दिन हम थटा करू हेले आदि थटा करना लो आले रमका तते कहि नथले कोन लो मु चढ़ पुआ को भला पाइछि बोली हेले भला पाइ घर को सिना नै कि आसिले हां हेले मो बापा हां अब भला पाइबा को चमर स्वीकार कले रे सही कथा मु जानी छी आ से सूर्य पाखरे ताका मते सूर्य पाखरे मते दे देले हां हेले सूर्यटा बड़ नृत्यटा ताको मारी मारी अचित कर देला हां हेले शेषर कोन कला चलछ कोन कला मते बलात्कार करबा पई चेष्टा कला अपा हेले मो जीवन बिकल रे मु वासको तोड़ी गली हेले तापर ठो बापा कहिथिले कोन कहिथिले ताको बंदिशाले रखिबा पाए हां हेले तू बंदिशाले को जाई मो प्रेम भले पाइबा को मो पाक को नहीं कि आछछु बहुत खुशी आले अपा तू एमिति मो साथे थटा कर चलना लो एला मो साथे तू एमिति थटा करना अरे थटा कर निलो मु साथ कहछि जाक मो प्रथम देखरे भलो पाइली प्रथम देखरे मो मन देई पसिली से आउ केही नती से छथि एई मारो अपा तू सब कोन कहि जाउ छु तू कोन भाबुत जे पापा को आज कमाल न करे से बंदी कर तो अरु नहीं के आसी बोली नहीं लो मु पर यांकु से नहीं तो पाई छी आ भला पाई घर को नहीं आसी छी हां तुम मिछा कहछो मु सत कहछो सतर मु सत कहूची ए तो अरु नहती ए हो जति मो भला पाइबा हां ना ये तो भलो पाइबा नहती ये हो मो भलो पाइबा और से ता माने कोन मो कथा को तो विश्वास होनी ना ताल ताक पुतर को देख ए अरु तमे मोठो एमिति दूरे दूरे रहउछ काट पाए आ अनामिका ए सब कोन कहि जाउछे अरे
ସେମିତି କହିପାରୁଛ କେମିତି? ମୁଁ ତ ମୋ ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ତୁମ ମୁହଁ ଚେହେରା ଆଜି ଦେଖୁଛି। କେତେବେଳେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲି, କେତେବେଳେ ମୁଁ ପ୍ରେମ କଲି। ଆରେ ଅନାମିକା, ତମ ଗାଈକି ମତେ ନେଇକି ଆସିଲେ ଏଠି। ଏଇ ଦେଖୁନ ତମ ବଡ଼ ଭଉଣୀ କେମିତି ବ୍ୟବହାର ମତେ ଦେଉଛନ୍ତି। ଜମାରୁ ବି ଭଲ ଲାଗୁନି। ଭଲ ଏଠି ଶୁଣ, ସେ ଜଣକୁ ଭଲ ପାଉଥିଲେ ନା, ସେ ତାଙ୍କ ପ୍ରେମରେ ଅନ୍ଧୁଣି ତୁମକୁ ତା ଅରୁଣ ବୋଲି ଭାବି ନେଉଛି। ତା ପାଇଁ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗି ନେଉଛି, ତାକୁ କ୍ଷମା କରିଦିଅ ହେଲା। ଆରେ ଭଉଣୀ, ଏଥର ତୋର ବିଶ୍ୱାସ ହେଲା ତ? ତାଙ୍କ ମୁହଁରୁ ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ବିଶ୍ୱାସ ହେଲା ତ? ସେ ତ ଅରୁଣ ନଥିଲ, ସେ ହେଉଛନ୍ତି ମୋ ଭଲ ପାଇବା। ତଥାପି ମୋ ଆଖିକୁ ମୋ କାନକୁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନି। କେବଳ ସତେ ତମେ ଏତେ ଶୀଘ୍ର ଭୁଲିଗଲା ଆମ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବାକୁ? ଆରେ ମୋ ଉପରେ ସେଇ ତମର ଭଲ ପାଇବା, ତମ ଅବନ୍ତିକା। ମୋ ସହିତ ତମେ ଏମିତି ଛଳନା କରନି। ନଇଲେ ମୁଁ ସତ କହୁଛି, ତମକୁ ଛୁରୀ ଛୁରୀ ମୁଁ ମରିଯିବି ମୁଁ। ଆରେ ମୁଁ କିଛି କରିପାରିବିନି। ମୁଁ କାହିଁକି ଦେବି ତୁମକୁ ଭଲ ପାଇଥିଲି ଯେ ମୋ ପାଇଁ ତମେ ଝୁରି ଝୁରି ମରିଯିବ? ସେଇ କଥା କେବେ ବି ହେଇପାରିବନି। ଥରୁଟେ ଅରୁଣକୁ ବୁଝା, କାହିଁକି ସେ ମୋ ସହିତ ଏମିତି କରୁଛନ୍ତି? ମୁଁ କାହାକୁ ବୁଝେଇବି ବାପା? ତାଙ୍କୁ ବୁଝେଇବି ନା ତତେ ବୁଝେଇବି? ସେ ତ କହୁଛନ୍ତି ତୁ ଅରୁଣ ନୁହଁ ବୋଲି, ହେଲେ ତୁ କହୁଛୁ ସେ ମୋ ଅରୁଣ ବୋଲି। ମୁଁ ତ ବୁଝିପାରୁନି କିଏ ସତ କଥା କହୁଛ ବୋଲି। ମୁଁ ସତ କହୁଛି ଲୋ, ମୁଁ କ'ଣ ତତେ ମିଛ କହିପାରିବି? ଆରେ ତୁ ପରା ମୋ ଭଉଣୀ, ମୁଁ ତତେ କ'ଣ ପାଇଁ ମିଛ କହିବି? ମୁଁ ସତ କହୁଛି ଲୋ, ଇଏ ତୋ ଭଲ ପାଇବା ନୁହନ୍ତି, ଇଏ ହେଉଛନ୍ତି ମୋ ଭଲ ପାଇବା। ତୁ ମୋତେ ମିଛ କହୁଛୁ? ତୋ ଭଲ ପାଇବାକୁ ହରେଇ ବସିଲି ବୋଲି ଶେଷରେ ମୋ ଭଲ ପାଇବା ସହିତ ତୁ ଭାଗ ବସଉଛୁ। ତୁ ଏମିତି କହିପାରିଲୁ ତୁ ଏମିତି? ଆଉ କ'ଣ କହିବି? କହୁଛି ପରା ତାଙ୍କୁ ମୁଁ ସେଇ ନଈ ତୁଠରୁ ପାଇଛି ବୋଲି, ହେଲେ ତୁ ତ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନୁ। ଆଉ କ'ଣ କହିବୁ କହିଲୁ? ଠିକ ଅଛି ତାହେଲେ, ଯାହାକୁ ମୁଁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଏ, ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନେ ଦେଇ ବସିଲି, ସେ ଚଏସ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଥାଇ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି। ତାହେଲେ ଦୋଷ ବାତେ ବି କାହାକୁ? ମୋ ନିଜ ଭାଗ୍ୟକୁ ଆଦରି ଏଇ ବୃନ୍ଦାବନ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି, ଏଇ ରାଜମହଲ ଛାଡ଼ି ମୁଁ ବହୁତ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବି। ତୁ ସେମିତି କେବେ ହେଲେ କରିପାରିବୁନି। ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ତାଙ୍କ ଚେହେରା ମତେ ମୋ ସାମ୍ନାରେ ଆସିଲା ପରେ ମୁଁ ଜମାରୁ ନିଜକୁ ମୁଁ ରଖିପାରିବିନି। ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା ପାଇଁ ନିଶ୍ଚୟ ଚେଷ୍ଟା କରିବି। ହେଲେ ଜାଣି ତୋ ଭଲ ପାଇବାକୁ ନାଇଁ ଆଉ ମୁଁ ଏ ରାଜମହଲରେ ରହିବିନି, ଚାଲିଯିବି ଆଜି ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ। ଚାଲିଯିବି। ନାଇଁ ଏ ଅପା, ମୋର ଯଦି ଅଜାଣତରେ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ତାହେଲେ ମୋତେ ତୁ କ୍ଷମା କରିଦେବୁ। ହେଲେ ତୁ ଏମିତି ବୃନ୍ଦାବନ ନଗର ଚାଲି ଯିବା କଥା କହିଲା, ମୁଁ ତ ବିନା ତଳିକେ ମାତ୍ର ବଞ୍ଚି ପାରିବି। ଆରେ ତତେ ବଞ୍ଚିବାକୁ ହବ। କେମିତି ବଞ୍ଚିବି ଲୋ? ତୁ ପରା କହୁଥିଲୁ ମୁଁ ତ ଦେଲେ ତୁ ମୋ ଛାଇ ବୋଲି। ତୋ ବିନା ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚି ପାରିବି ଲୋ ଅପା? ତୁ କହିଲୁ। ତୋ ପାଖରେ ପୁରା ତୋ ଭଲ ପାଇବା ଅଛି। ତୋ ଦୁଃଖ ସୁଖ ବୁଝିବା ପାଇଁ ବାପା ପରେ ଅଛନ୍ତି। ହେଲେ ତୋ ଅପା ନଥିଲେ ବି କିଛି ତୋର କ୍ଷତି ହେବେନି। ମତେ କେବଳ ତୁ ଦରକାର ଅପା। ନାଇଁ ମୋତେ ଯେମିତି ହେଲେ ଚାଲିଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ନିଜ ଭାଗ୍ୟକୁ ଆଦରି ବହୁତ ଦୂରକୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ମୁଁ ଭାବି ନେବି ମୋ ନିଜ ହାତରେ ନିଜ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବାକୁ ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ଦେଇଛି। ଅନାମିକା, ମୁଁ ନିଜେ ମୋ ମନ ବୃନ୍ଦାବନରେ ନିଆଁ ଲଗାଇ ଦେଇଛି। ବିଲି ବିଲି ବାଟୋଇକୁ ବଡ଼ ଧକ୍କା ଦେଇ ଲୁହକୁ ଚିହ୍ନିଲି ବୋଲି ଆଖି ପତା କହେ ଫୁଲ ପାଇ ମହ
आखि पताही पीली पीली बाटोई बाटोई लुह गुटी बोली आखि पताही महाकवि हुए श्रावण सजरी कारण सहरे पाठ बड़ाइब कारण सहरे पाठ बड़ाइब पचारुछि संपर्क कौठी तू पचारुछि संपर्क कौठी तू भूतरा भूतरा औषध लगा देवी ठीक आस तमें किए कौन कहला मु किए अरे मु पर तुम अनामिका अरे मो अनामिका तुम्हें केमिति एई परिलो तमें कहबे कोन चाहछ रागर विपद कहि देली बोली तुम्हें मुझे तमें किए बोली कहि पारुछ राघरी नुह मु सत सतिया पचारुछि तमें किए आर कहूछि परा तुम्हें जहा को भल पाउछ मु होछि तुमर प्रेमिका अनामिका केबे भी तुमको भल पाइली अरे मो बड़ा प्रेमिका अच्छे कौन कहला मु ताको मु जीवन देई की भल पाउछि अरे ता प्रत्येक रक्त बिंदु रे मो ना जड़ित मु जानि छी मोर प्रत्येक रक्त बिंदु रे तुम
भावना जड़ित बोली हेले ए दुख समय एमती थट्टा करनी बाबू ମୁଁ ତୁମକୁ ଥଟ୍ଟା କରୁନି ଆରେ କାହିଁକି ମୋ ପାଖ ଆସିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ କାହିଁକି ଆରେ ମୁଁ ପୁରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ସେ ଅଧିକାର ତୁମ ନିକଟକୁ ଯାଉଛି ଆସ ନାଇଁ କହିଲି ପରା ନାଇଁ ମୋ ପ୍ରେମିକା ଅଛି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ତା ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚୁଛି ତମ ପ୍ରେମିକା ଅଛି ନା ହଁ ତା ନାଁ କଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କହିବି ତା ଘର କୋଉଠି ଆଉ ତା ବାପା ମା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କହିବି ମୋ ପ୍ରେମିକାର ନାଁ ତାହେଲେ କହୁନ ମୋ ପ୍ରେମିକାର ନାଁ ତମ ପ୍ରେମିକାର ନାଁଟି କୁହ ମୋ ପ୍ରେମିକାର ନାଁ ମୋ ପ୍ରେମିକାର ନାଁ ଆରେ କହିଦିଅ ନମି କହିବି ପ୍ରେମିକାର ନାଁ ଆରେ କହୁଲ କାହିଁକି ଅବନ୍ତିକା ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଆରେ ତା ବିନା ମୋ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ଚାଲୁଛି ମୋ ବନ୍ତିକା କୋଉଠି ତମେ ଲୁଚାଇଛ ମୋ ବନ୍ତିକା ଏଇ ଜାଗାକୁ ମୁଁ ଏଇ ଜାଗାକୁ ଆଗରୁ ଆସିଛି ଏଇ ଜାଗାକୁ ମୁଁ ମୋ ପ୍ରେମିକା ଅବନ୍ତିକା ସହିତ ଏଇ ଜାଗାକୁ ଆସିଛି ହେଲେ କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲା ଏଇ ଜାଗାରେ ଲୋକମାନେ ସିରି ଭଲ ମଣିଷ ମନେ ନୁହନ୍ତି ବାବୁ ସେମାନେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଗୋଟେ ପଶୁ ତୁଲ୍ୟ ସେମାନେ ମୋ ପ୍ରେମକୁ ବିରୋଧ କରିକି ଏ ରାଜ୍ୟର ସେନାପତି ସୂର୍ଯ୍ୟ ମୋତେ ନିର୍ମମ ଭାବରେ ହତ୍ୟା କରିକି ବାବୁ ତୁମେ ସବୁ କଣ କହି ଯାଉଛ ସେ ନଈ ତୁଠରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଥିଲେ ସେ ନଈ ତୁଠରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଥିଲା ଆଉ ସେଇ ଦିନଠାରୁ ମୋ ପ୍ରେମ ମୋ ଠାରୁ ବିଚ୍ଛେଦ ହେଇଯାଇଛି ବାବୁ ତୁମେ କଣ ସତ କହୁଛ ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ସତରେ କଣ ତୁମକୁ ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟ ମାରି ନଈରେ ଫିଙ୍କି ଦେଇଥିଲା ତାହେଲେ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ ମୋତେ ସତ କହୁଥିଲା ସେ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି ସତ କହୁଥିବ ବାବୁ ତୁମକୁ ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରତାପ ମାରି ନଈରେ ଫିଙ୍କି ଦେବା ସମୟରେ ମୁଁ ଆଉ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ମିଶି ସେଇ ନଈକୁ ଗାଧେଇବା ପାଇଁ ଯାଇଥିଲୁ ହଠାତ୍ ତୁମ ଶରୀରଟା ସେଇ ପାଣି ମଧ୍ୟରେ ଭାସି ଆସୁଥିଲା ତାକୁ ଦେଖି ବାହାରକୁ ନେଇ ଆସିକି ତୁମକୁ ନୂଆ ଜୀବନ ଦେଲୁ ବାବୁ ତୁମେ ତୁମର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରିଚୟଟି ହରେଇ ବସିଥିଲ ସେଠାରେ ଆମ ଦି ଜଣଙ୍କର ପ୍ରେମ ହୋଇଯାଇଥିଲା ବାବୁ ଆରେ ମୁଁ ସିନା ଶେଷରେ ଘରକୁ ନେଇକି ଆସିଲି ବୋଲି ସମସ୍ତ କଥା ମୋ ପାଖରେ କହିବାରୁ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ବାବୁ କାହିଁକି କହିଲ କାହିଁକି ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ମୋ ଅବନ୍ତିକା କହିଦେଲ ମୁଁ କ'ଣ ଜାଣିଥିଲି ଯେ ତୁମେ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ ଭଲ ପାଉଥିବା ଅରୁଣ ବୋଲି ଆରେ ମୋର ସିନା ମୁଣ୍ଡ ଖରାପ ଥିଲା ବୋଲିକି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲି ତୁମ ମୁଣ୍ଡ ତ ଖରାପ ନଥିଲା ନା ତୁମେ କାହିଁକି ମୋତେ ଭଲ ପାଇଲ ମୁଁ କ'ଣ ଜାଣିଥିଲି ଯେ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ ଭଲ ପାଉଥିବା ଅରୁଣ ବୋଲି ତୁମକୁ କିନ୍ତୁ ତୁମେ ଯେତେ ଭଲ ପାଉଥିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ କେବେ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ମୋ ପ୍ରେମ ମୋତେ ହାତଠାରେ ଡାକୁଛି ନାଇଁ ବାବୁ ତମେ ସେମିତି କହିପାରିବନି ତୁମେ ପୁରା କହିଛ ଯେତେ ବାଧା ବିଘ୍ନ ଆସିଲେ ମଧ୍ୟ 7 ଜନ୍ମ ଯାଏ ସାଥୀ ହୋଇ ରହିବା ବୋଲି ହେଲେ ଆରେ ମୁଁ ପରା ତାଙ୍କୁ ବି କଥା ଦେଇଛି ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ କ'ଣ କରିବି ବାବୁ ତମେ ଯେତିକି ବେଲେ ମୋତେ ମୋର ବଞ୍ଚିକି ଜୀବନ୍ୟାସ ଦେଇଛ ମୋତେ ଚାଲିବାର ରାସ୍ତା ଦେଖେଇଛ ତମେ ମୋ ପାଇଁ କୌଣସି ନାରୀ ରୂପରେ ନୁହଁ ଆରେ ତମେ ତ ମୋ ପାଇଁ ମହାନ ନାରୀ ତମେ ମୋ ପାଇଁ ଦେବୀ ପ୍ରତିମା ଆରେ ଏମିତି ଦେବୀ ପ୍ରତିମାକୁ ମୁଁ ସାମାନ୍ୟ ମଣିଷ ହୋଇ କେମିତି ପ୍ରେମ କରିବି ସେମିତି କୁହନି ବାବୁ ଆଉ ଏମିତି ଦେବୀ ପ୍ରତିମାକୁ ମୁଁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ମୁଣ୍ଡ କଚାଡ଼ିବା ପାଇଁ କିଛି କରିବାର ଦରକାର ନାହିଁ ବାବୁ କେବଳ ତୁମେ ଟିକେ ମାତ୍ର ମୋତେ ଭଲ ପାଅ
संभव नुह मो भाई मो भल पाइबा तुम के भी आशा रखनी मु केबे भी तुमरो एई परिबिनी तुम बिना बंची परिबिनी अरे मु परा ता बिना बंची परिबि रे मु कोण करिबी बाबू ए मना बुझुनी बाबू तुम्हें केवल मत टिके भला पाओ तुम खाली तुम्हें मोली जरा जाओ बाबू देखो बुझिपार तुम मन वेदना रास्ता कड़े चढ़ला बेले तुम जीवन में बहुत बड़ दुर्घटना घटी जाए अरे से दुर्घटना को मन पुछि दे पुणी थर से रास्तार पथिक हो पाद बढ़ाई चेष्टा कर केबी भी मत भ्रूक्षेप कर कि मु तुम केबी भी यही पारिबिनी सेमिति कहली बाबू तुम्हें जदि सेमिति कहब ताहले मो चला पते जो दुर्घटना घटी जाइछि सही दुर्घटना रे अनामिकाट मरी जीव बाबू छिबे भी सेमिति संभव हो पारिबनी काहेकि ना अजान जा मु बाबा करिछि मु हाथ जोड़ी पाद तले पड़ी प्रवृत्ति करुछि नहीं बाबू मोर अनेक किसी भूल हो जाइछि अरे एते बड़ भूल करिछि ए जन्म रे कर एमिति जदि 7 जन्म कटि जीव ताले भी मो भूल रो प्रायश्चित राई नहीं बाबू किंतु एति के मन रख बोलो बाबू मो बंदिका प्रेम पाए मो मन वृंदावने लागी छिनिया तुम पाई मो मला वृंदावने लागी बोलिया बाबू जो बदली जाई से बात जाई बाबू के मोरी समाधाई जो बदली जाई से बात जाई बाबू के मोरी समाधाई तो सजे देछि तो छुए देछि तो सजे देछि तो छुए देछि मने री तू खजातना मन वृंदावने लागिछि अनामिका हेलो माँ अनामिका कौन है रे माँ पापा आपण एठी आपण पर से राज्य सभा को जाइथिले हेले मो निकट एमिति की कार्य अछि जे मो निकट आछथि बापा अरे माँ मु राज्यसभा को जाइथिली राज्यसभा जेतले फेरिली वासरे देखिली तो बड़ भौणी अवंतिका नहीं
भाविली तो पाखक आसथिब से चली आसी रे माँ तू कौन तो बड़ भौणी की देखीचु आसीथिला बापा से अभागिनीटा मो निकट को मध्य आसीथिला हेले बापा सर्वप्रथम तुम्हें गोटे मो प्रश्नर उत्तर दिया मो बड़ भौणी जहाँ को भल पाई घर को लेकिन आसीथिला तार अपन की शास्ति देइछंती बापा ओ अरुण कथा कहूँ अरे माँ अरुण हूँ मोर शत्रु पुओ ताको मो बंदी करी कारागार रे रखिछि बापा आपण को राज्य कार्य रे संपूर्ण भाव रे भूल ही जाइछि माने या कि जे आपण दूध देई घरे साप को रखिछंती आपण जाइछंती बापा आपण से सूर्य को आदेश देइथिले ना से अरुण को बंदी कर रखिबा पाई हां मो सूर्य को ले लाई बापा से सूर्य तांको निर्मम भाव रे हत्या करी से नई रे फिकी देइतिला होनामिका से समय रे मु गाधे बापा जाइतिले ताको उद्धार करी फल पाई घर को नहीं आसली बोली मो बड़ भौणी घर चली चली जाइछि बापा हमंतिका घर छाड़ी चली जाइछि मु बुझी पारली रे माँ मो पछर एते बड़ गोटे चक्रांत चली मु जानी पारली रे सब मूल रे होची साई सूर्य प्रताप मु ताको एते सहज रे छाड़ीबिनी ताको मु एमिति शास्ति देबी चाहते कि सारा वृंदावन बसी सेही रे उठिबे हेले बापा से सब कथा छाड़ा सर्वप्रथम चला मो बड़ भौणी को खोजिबा पाई जीवा रे माँ देखिबा से भगिनी कोठी अछि चलो बापा तो मोर वेतन भोगी कर्मचारी नार पोतचटा भृत्य मो आज्ञा को अवज्ञा करी अरुण को हत्या कलु कौन पाई अरुण हो मोर शत्रु पुआ परम शत्रु से मो अरुण को हत्या करे बसाड़ी पुति देइछि अबे प्रतिमा चोरी कलु तू दंड पाइलु तू एथि पई दाई अन्य काई कहू प्रतिमा तो बहुत चोरी करथिले मो परिवार तो चोरी करी नथिला हेले मो परिवार काहे कि समस्त मते छाड़ी अर पारी को चली गले अरे दोष तू कलु निंदा पाइले तोरी परिवार सही अपमान सहन कर से मन आत्महत्या कले आओ तू अन्य मन को दोष देउछु अरे सेपरी तू तो गोटे मोर कर्मचारी रघुदास मोर परम बंधु थाई भी मते मो पटर अंजन अलगा कर देला अबे बड़े पका सही 15 वर्ष तले कथा जो कथा की रानी हंसपुरे घटे थिला ओह रानी को हत्या करी थिबा लोकटा हेउछे मोबे शकुंतला को तू हत्या करिछु हरणी शकुंतला को मो हत्या करे थेली बे आजी मो तते हत्या करिबा पाई ए राजौवास को चली आसे छे आज निश्चय मो तते हत्या करे पठाई देबी तते मो सरकार जब द्वार में महाराणी शकुंतला को तू हत्या करिछु आ तो सेटा मो परम बंधु रघुदास मुंडरे बोई दिलु अबे तू एते कृतज्ञ नहीं पारिलु तो मारी सारा शैतान ए मो शैतान मो धर्मे आज निश्चय मरे मो सड़ निश्चय तते मारी पठाई भी स्वर्गपुर जब द्वार में मो व्रत होती भावला जे मो देहरे शक्ति नहीं बोली अरे मो क्षत्रिय संतान भावनी मोर
शक्ति रक्त प्रवाहित होची उठा तरबारी अबे उठा तरबारी भाई जो शक्तिर परीक्षा रणक्षेत्र जणा जीव कह शक्ति कते